गणपति एंटरटेनमेंट रिकॉर्डिंग स्टूडियो नवादा। कैसे जइबै अपन ससुररिया बहिनी में बस है परान। कैसे जइबै अपन ससुररिया भैया में बस है परान। मत रोवा बेटी ऐसे कहूँ होई के बेजान। मत रोवा बेटी ऐसे कहूँ होई के बेजान। दुनिया के रीत गे बेटी करहियो हमहु कन्यादान। दुनिया के रीत गे बेटी करहियो हमहु कन्यादान। नहीं रहनी चोरनी पापा, नहीं रहनी चटनी जी, नहीं कोगो स्वभाव में पगड़े झुकवनी जी। नहीं रहनी चोरनी पापा, नहीं रहनी चटनी जी, नहीं कोगो स्वभाव में पगड़े झुकवनी जी। कल होते भोरे जी भैया कर देवो बहिनी के वीरान। कल होते भोरे जी भैया कर देवो बहिनी के वीरान। कैसे जइयै अपन ससुररिया मैया में बसो है परान। कैसे जइयै अपन ससुररिया पापा जी में बसो है परान। सीताजी जैसन ताहूँ हाखी गे बेटी, जानक जी जैसन हमहूँ हियो गे बेटी। सीताजी जैसन ताहूँ हाखी गे बेटी, जानक जी जैसन हमहूँ हियो गे बेटी। राम जी जैसन बरावा गे बेटी, एह से कैलियो हमहु कन्यादान। राम जी जैसन बरावा गे बेटी, एह से कैलियो हमहु कन्यादान। दुनिया के रीत गे बेटी करहियो हमहु कन्यादान। दुनिया के रीत गे बेटी करहियो हमहु कन्यादान। गणपति एंटरटेनमेंट रिकॉर्डिंग स्टूडियो नवादा।